यार का दवाई करा ना है कुल मार कुल है देया मार बिगाड़ के कहले ला त बाप पाए नहीं त 5 यार का दवाई कइना है आइला जे लिया दे खातिर बचिया घबराए के नहीं के देख दमाद तो पहले पांव पूजल जाला आ ना मानेला ना तो ओकर पीठ पूजाला जैसे आज पूजाइल ह बाबू हां बच्चा रह जाए भइला पानी तन लियल गन चूरा तन पानी उन पीला खा हां हो का करबू अब देखते बालू काम करत करत मन एकदम थाक जाता जी हो हां त यही से लिए नहीं हां दो हम पीटी हां ओ पीठ के ओरिया देंगे ना त बुनी बदरी के का लेल बालू हो देखते बालू ना हां हां देखा त बटले बानी ए बाबू का हो जवले बानी तवले तोहन लोग के आराम दे तानी आ करतानी आ चल जाई त बचिया जब ले बालू ना तब ले हमारा एकदम ही बा हो आ चल जेबू ना तब बहुत हमारे के बुझाला ना बचिया अब बताओ एगो पत्तो हो लियल बनी तो हर घड़ी उ नैहरे ठेकर रहले बचिया ए बाबू का हो जाए द भौजी जब वैसन होइए गईली आ भइयो वैसन होइए गईला त का करब अब वहाँ लोग का जवन बुझाता तवन करते बना जा आ तोहरो जवन बुझाई जवन सपरी तवने करी ह आई कुल मैं कुल का झूठो का लाबार लगौले वाला ये बचिया हम सोचतनी ना कि गांव घर के देखते हुए ना काम करी त आजकल अनाज भेटाए वाला बचियो आय नहीं ठीके कहतड़ लेकिन का करब एतना हम अपना घरे दुआरे चल गईनी ऊ बाना त बहरे लेके रहता ना त केतना मरब जा झूठो का बचिया जानतली हाँ हमारा तो पतोहियो लइको के देखे के बा ओही में संगे संगे तोरो के देखे के बा ऐसने एगो दामाद खोजा गइल साला पियक कर कि ओकर घर दुआर लाज शरम कुल घोर के बचिया पी गइल बा ओसे हमार हेडक रहता तोरा पर हाँ आ का करी हो बाबू अब त जब क दियला गारव में पहिरा देला माला त दुख में सुख में रोज एक दिन कटते बा या बीतते बा का करी वही तरह ढोवही के ना हाँ बचिया ई तो सोच समझ के काम करे के चाहिए बाकी उ बेहुदा बा उ अपन परिवार के तनी ध्यान देहित कि कैसे परिवार रखल जाला गांव घर में देख के अथू करित बाकी वो ससुरा का तनिक भी बुद्धि नहीं के का करी बाबू जब किस्मत में नसीब में हमार उहे लिखा गई तो केहू तरह के ढोवही के ना बा जरिया में बिखरल लकी है हाँ हाँ त दवाई आइली ने तरह फूल गोइरल ह अब मारे ना त बड़ा भीतर घावे मारे ना आई कुल मैं फूल और गोइरल हाथ अथवा अले बाबू का कोई कमरिया अब बड़ी दुखा ताटे दवाइये से आराम नहीं थे खा तनी तवले ठीक रहता फेन वही तरह दुखाए लागता इनकी आ जाई ना तो विदाई ना करब इनकी सरऊ के ही झगा के छोड़ब जान जो ए बाबू ई त बतिया ठीके कहता कि नाही ए बच्चे विदाई ना करब तो तोहरा घरवा क घरी रहब हौ तू गो तीन गो लइका बालन सो त छोड़ के आइल बानी तो मनिया सा आ एहू में बाबू होली नहीं आइल बाटे सब लइका खइया सा पिया सा या ऊ हमारा ना रहलन ऊ कैसे का करिया सोहनी के सही कहतली बच्ची आखिर छोटे छोटे बच्चा बान सन तो के करा दुआरी जइहा सन हाँ हो बाबू यही से कहनी कि जाए दब तो जवन करे के तवन तो करते बाना हमार जवन बाटे फर्ज तवन अपन हम तनी भइबे न करब अच्छा चल का करबू वही में देख ताक के तो करही के न पड़ी हाँ अरे गुंगा कहाँ भाजत ले तोर बहनिया बोला होती है सरसों पीटे के ये झूठवा ही ता देतला हमरा के झूठ हम झूठ मारे ना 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 अरे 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 गुंगा देखो अरे गुंगा तू तो बड़ा ढीठ रे तू नट बे अरे गुंगा की हो रही है अरे देखो अरे गुंगा तोर घरवा बोलावो तो से काहे निके जा तो बहनिया बोला त्या सरसों पीटे खाती हां हां जो जीवे मारे लागे बस सो जो जीव जानता है अरे जो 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 हम आइला हाथ ना जुठवा किया हाय चल ले चल नत बोलिए भाग हाय देखो भैया जुठवा किया बता हमरा के साला गुम बहे हाय हां ले
अब मत बोलिए, चल अब मत बोलिए। चल बचिया जाए दे, तोर कर में जोर गइल बचियो। हाँ, ला हे बाबू का कहत की करे लॉलीपॉप खात रे। अरे दिन का दिन बचा ना भइल तला है लॉलीपॉप का तरह लइका निया। अच्छा कपड़ा किने के आई सरसोईया पीटा तनी जा अब बेचे के ना तो कीन देब ऊपर नीचे। हाँ हाँ फूल किनवाई फूले हम बारी ना भाई बेचवा दे ना सरसोईया। तो हेजी ले कुर्ता आ हेजी ले जीन्स। हाँ हाँ नची है नची है। हाँ हाँ रंगवा मंगा दे। लॉलीपॉप हेल्दी को बचरा ना खा सो ना हम ना खाई। छोट वाले आ जितने को हो गईला ए हम ज्यादा का बोल वाले जो ए चला बहुत की झूठा हो कहीं का हल्ला कर। चुप रह चुप। अरे ज्यादा अच्छा चुप देखा चाल लोग ने कहा रे भाई बता चुप रह ना चुप रह। ठीक है कहा है कि झूठा को बोल रहा जान लगे कल को चढ़ जाना। अरे की नहीं चुप खड़ा ऐसा हाय मैं गड़ जाई ज्यादा ई झूठा का कहत ई नहीं के बोलता नहीं ज्यादा ए बाबू का कहत ना हो कहाँ काम धाम कर रही के नहीं पैंडा जूता चाहिए। ई तकरी का झूठा का चलक बोलता ना ये एगो त चीज तू मारे काय ये साला के पिटुआ करना चाहिए सरसों दिन भर ये हरी ले हरी घूमत रहे। अरे चुपाइए किनारे। हां त मारी हाजी पहले बता दो। चुप रह मारा बाबा ये 400 बस अब ये ठीक हो जीबा। ज्यादा ना मानल जाला बाबू ना हुआ बोला था खाली ऊपरा का मन से बोला था ना। हाँ हाँ तो अरे उ ना बोले खाली हेजी से तना बोला था हेनिया बहुत माने ना तारा के। हाँ हाँ हम किनवाई हम कहले बनी किनवाई के ना हम ना खाइबो तू खा। हाँ हाँ देख ला। अरे आई पीटा बे आ जाए ना द का एकदम हम बटरे तू बनी का क दिन खातिन के तू अभी हां तो जाए द का करी जल पानी तले आराम यही करे तो कर मनावे बहका दे। हां अरे तोहारा के का भाई चटबा कि जाके लहना पानी करबस तू तू। तो आ जाला झूठो का दिमाग खराब को करे लगा क्या बोलेला मार कहता ना लेहाना डाले के भैंसिया के। हाँ हाँ वही के लेहाना ना गोते के बजा गोती वाला लेहाना जा लहना चला दो जा। अरे जान से मारा उदले भुला जाई तो है। अरे का उनके बोलेला झूठे के ना वैसे कर भी ना बचिया तो औरी ओकर मन बढ़ जाई कोनो कामे ना करी। ये जाए ना द पागल के बौरा अपन ही बना। ये तने कोहिला त चढ़ देना कामवा करेला। हाँ ई तो बात ठीक है अब वही कहता को देम ना कि मैं सरसों पीट के बोझा बांध तबे पीट के बानी हाँ, ना तो तो ये वैसे ना तेरे करी लइकन हो। के संगे साथ होते को हो गइल बा लॉलीपॉप खाता। जाए द वही में उनका मन भुलाई रहता खाए द लॉलीपॉप जब खाता ना तो छोड़ा हटावा। चला है पीटी जल्दी हटाएं जा। बहुत गोला का था। कहाँ घर है अब ना पता नहीं हमारे के तोरा के सोटा से पाचन अब का करे जी लेवे कौन जी काम बा तोर। हम तो लू अरे चले के नहीं क्या होले के टाइम आल गाँव में चले के बा। हमारा से बतिया हमारा से। अरे बाबूजी आपसे ना जानते ना कौ दिन में आए के बाटे विदाई करा के ये बा। बताओ कि डंटवा तोरा देहिया पर गिराई तो कैसन तोरा के लागी। अपन लेके गलती नहीं खाई हमारा गलती बोलबे दबाइया हुर दे तोरा कहीं का हुरिए दे लड़किया के मार के बेदीन को के भेजले लेवे। हाँ तोरा लाज शरम बारे साला। हमारा घर जे भी मेहमान आवेला अच्छा आदमी आवेला ओकरा सामने पानी दाना ना दी तो हम का करो आपे बताई तो। अरे पानी दाना ओके मार के घवाइल करबे साला से ये चढ़ के पानी दाना देही। अरे हैं रोवा ना रहते ना तो करी माँ कम गाड़ी दे बना आप बढ़िया में डाल के मुंह में घींच दे दामाद वाले तो दामाद नहीं बता जितना साला लड़की का गहना गुड़िया रहा जौन चीज देले रहनी कुल साला
बेच के आ दारू पी गले मुँह में डाल के वहीं घीचा पूछा तन तोरे से सुनी हम विदाई करा के लेके जाए हम दवाई कराए भाग जाना विदाई के नाम ले लेना तो जैसे लड़किया के पीटल बल तैसे तोर देहिया पर हम पीट दे अब हमारे के अरे सुन ये बताओ कि हमारा कराबी न अपन बाबू कह रहा बोल बाबू की है बाबू की रहे अलवरी एजिया के नौटंकी लगौले वाला अरे जा हमर बाबूए माई ऐसा माना अरे तार मुंहवा मार के बिगाड़ देता मतलब बियाह करे मेरे बाबू के रहे खातिर हैं हमार को है तो मखिन में अपन बाबू गांव में रहबी कि हमारा संगे चलबी ओ जी तो दवाई हम कराई और बाबू 5000 का दवाई कराना है तू मार के कुल है देहिया मार बिगाड़ के कहले रहा तो बाबू पाए नहीं तो 5000 का दवाई कहना है आइला जे लिया दे खातिर हैं हां बाबूजी सचो कहती है चल जो ना तो हम माथा में गड़बड़ होई ना तो अब ये जैसे लड़किया के पीटल बल तैसे ही पीट के तोरो दवाई करा दे लाज नहीं खे लागत अरे शरम लागता अरे तोहरा नियर मर्द ना तू लगा का बाप भइल तर शरम लाग के चूरो पर पानी में डूब मर जाए कहीं तू दो दारू पियतला कि बकरी का मूत पियतला अरे हमारे के कोहतली कि तू मूत पियतले आ ओकरा के तोर भावा ये बता मौसमी के जूस पियता हमार भाईवा हमार भाईवा का तो एरिया का धोवन तो नहीं खा तोरे शुरुआत में जब भेंट तो भइल ओकर से तो कहता पाऊं तू ही जोन चीज बालो तोन चीज हमार बालो आ कोनो टेंशन ना होके चलो एक शीशी मार रहल जा तो उहे ही तो हमके सिखौले न बा तोरा के हां तोरा के हमर लइकावा सिखौले बा दारू पिए लइकावा के कतले हमर लइकावा 2 लाख रुपया कमा के आ देलस आ खेती कइले बनी तू साला कमांडा कइले बाले तोर बाप कंजर तू कंजर एक नंबर का दोनों बाप बेटा कंजर आ पियक्कर वाला सन आदमी यही में बा जैसे अइले बे तैसे चल जो देखी जवान पर संहार का अरे आई हमर के हमार परिवार हम लिया के जाई परिवार ह हां तोर के विदाई कर दही पीटे खातिर के ना करो विदाई ना इनके ना लड़की 72 को मिलियो हमारे के हम जात हई पर रख ले रही घर हम जात हई अरे तू सुन ले कान सुन धो दी है रोहिना जात हई तो लामा रहन तो मारो कनवा को जरिया वहीं सरू डगरा जीव दे दली कैसे बोलता ना कहेला जना कि तोरे में बेजाइबा देख ला जब तोहां कैसे बाजता आ गइलू हां दवाइया मिलल ह हां का लेके हां बच्चियों के दवाइया लिए लो ना हां लिए बनी अच्छा चल ए मैं कुछ कहला हूं कोना हसना कि को दे तनी 4-5 दिन तनी काम धंधा न करी ए नहीं हां कह तारी कि 5-6 दिन काम बर कौले बनस औ दैतारावा आ गोल हमके लिए आ जाए खातिर आई बा हां कहां बा देख होनिया देखिए सुनत होइए तो कोई के देखा उल्टा सीधा बोलतिया ना तो हम विदाई माथा गरम हो विदाई ना कर जा अरे लइकों के लिया के जे पहुंचा दे तनी जोन दू तीन को मानसन आ होली तक हमहु आनंद से रहब चलो रो देखा तनी कितना रहली अरे छोड़ देंगे हमारा का हम सही बनी जाएंगे काम कर आप लोग जाएगा देख ले कैसे बोलता है सुन ले एरिया कोई दिन विदाई हम लिया के जाए चाहते नहीं हम झंझट नहीं चाहत नहीं तो जाई के नहीं खेना ना ले जाई दिया दे ला दूध हो जाता दूध के लिए हां दर बच्चे दर हां देखत नहीं खा हां जा अब निकला था अरे दादा अब निकला भाई अभी निकला वो तला अब ठीक लागता बढ़िया लागता ना अरे लो दैतारो से पिटवा के तोर जियारा जुड़ा दो हमर करे जवा जुड़ाइबे कोई बड़ा हमरा लइकिया के मारत रहला मार मुंह हम बहुत खुश बानी ठीक है हम जात नहीं यही बेरा गाँव में जाते नहीं बाबुओ के बोलाई बा पुलिस बोलाई जा वो मोटका से पिटवाई बा तो बे हमार करेगा अरे तार पुलिस चारों के जेल में धंधा भाई हम जा लड़का के कुछ कर ले ना नौरा तो दे सुन चुप रहो आराम से इज्जत पानी से लिया जाए को तो लिया जाए ना तो अपना साला मुड़िया आंख दे ना ए प्रभु अब बुझा जाई खूब बढ़िया से आज के बाद लड़की के छुबे ना बाबूजी
अब दारू छोड़ दे अरे रउआ को दे तो मेहरारू छोड़ दे दारू नहीं के छोड़ आजू आ इज्जत पानी से रखिए न तो इनकी जे कुछ कह दे तो तोरा दोनों बहिया उ तो लड़का के मने कर देनी न तो धर के तोर मुड़िया उठ के एजिंगे तोड़ देले रही आज के बाद जे सुन ले नहीं जा कि लड़किया के मरले वाले तो तोरा पलैया तोड़ देवे के मन चल चुप रहो आई कान हो छोड़ चल आराम से धी दामाद जैसे रहना सन तैसे बैठ रात भर रहिए फर्स्ट हमू से लिया के सवेरे चलिए आराम से लिया के जाइए ठीक ना आ देख बचाओ इज्जत भाव से रहबे तो तोर पा पूजल जाई न तो जानते ले का होई पीठ पूजा जाई अरे अब का खियाई जो खिया दे मैंने जिंदगी भर याद रही हमारा बुझाता अपना के बेरी यही यादवा करे खातिर के लड़किया के मरले रहे उहो ऐसे ही रोवत रहलसिया नीक लागल ह अरे रनिया तोहरा अखिया के सोझवा तोहरा आदमी पिटल तोहरा करे त ना फाटत हमार ना फाटी ऐसे कि हमर कूट कूट के मोट कर देले वाला करे जावा अरे दे अरे रनिया जोन कहबू तो अब ना पियबा ना हम ना पियब हां तो जादा अब सेवा सत्कार हो गई चल अब हर दिया गुड़वा पीस दनी पी लिया कर्रा बना के दे तनी दादा अरे और ये हाथ गुड़ से तोरा जा हो जी बैठो आदमी तो ऐसे ही अरे इतना कुटला सा तो जिंदगी में ससुराल याद रही हां तो चला हर दी बचिया घबराए के नहीं के देख दामाद का पहले पाँव पूजल जाला आ ना मानेला ना तो ओकर पीठ पूजाला जैसे आज पूजाइल ह उसके बाद कौनो गांव में वैसन आदमी होई तो सुधर जाई घर जी गलती कबो ना करो बाबूजी 100 रुपया दिए दर्द के दवाई ले ली चलो बचवा तोरे के हम दवाई लिवा देतनी रास्ता में पड़ेला ले लेती ना ना बेटा चलो हम तोरे के दवाई